नमस्कार प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी जी रोलों के बीच फिर एक भोजपुरी कविता लेके उपस्थित बानी। ये कविता हम लिखे कोशिश कर बानी कि जिंदगी कितना अनमोल होला, इस चीज पर हम कुछ लिखे कोशिश कर बानी। अगर के लोग सुनी प्यार और दुलार दिलो। ख्वाब जेकर ऊंच और मस्त होला, ख्वाब जेकर ऊंच और मस्त होला, इम्तिहान भी उनकर जबरदस्त होला, इम्तिहान भी उनकर जबरदस्त होला। एक बार एक आदमी भगवान के मूर्ति के पूजा करत रहे। एक बार एक आदमी भगवान के मूर्ति के पूजा करत रहे, उनकर ध्यान धरत रहे, उनकर ध्यान धरत रहे। मन ही मन ऊपर वाला के कोसत रहे, मन ही मन में ऊपर वाला के कोसत रहे। हे भगवान हमारा जिंदगी में बहुते दुख देनी, हे भगवान हमारा जिंदगी में बहुते दुख देनी। ये सब कह कह बोलत रहे, ये सब कह कह बोलत रहे। तब भगवान प्रकट भइनी, तब भगवान प्रकट भइनी, ओकरा माथ पर हाथ धइनी, ओकरा माथ पर हाथ धइनी। ऊ अचानक माथा पर हाथ धइल पर चौंक गई, ऊ अचानक माथा पर हाथ धइल पर देख के चौंक गए। ई अकेला भगवान के देख के छौक गए, ई अकेला भगवान के देख के छौक गए। भगवान कहनी कि देखो मत घबरा, भगवान कहनी कि देखो मत घबरा, हम भगवाने हई, देख के मत घबरा, हम भगवाने हई, ई देख के मत घबरा। भगवान कहलन कि बताओ बात का बा, भगवान कहलन कि बताओ बात का बा। भगवान कहनी कि बतिया बताओ साच का बा, ई बताओ साच का बा। वो आदमी कहलक कि अब हम ई जिंदगी से उब गइल बानी। वो आदमी कहलक कि अब हम ई जिंदगी से उब गइल बानी, ई जिंदगी के अंधेरा में डूब गइल बानी। हम जवन करे के चाहनी जवन फेल भइल, हम जवन करे के चाहनी जवन फेल भइल, ना कोई जाने हमारा साथे कैसन खेल भइल, ना जाने हमारा साथे कैसन खेल भइल। हमारा नइखे समझ में आवत कि हमारा जिंदगी के कीमत का बा, हमारा नइखे समझ में आवत कि हमारा जिंदगी के कीमत का बा। ना जाने ये जिंदगी के अहमियत का बा, ना जाने ये जिंदगी के अहमियत का बा। भगवान बोलनी कि होइल लाल चमकदार पत्थर बाजार में लेके जाके दिखाओ, ये पत्थर के सही कीमत पता लगा के आओ, ये पत्थर के सही कीमत पता लगा के आओ। जब पता लगा के अइबो तब अपन जिंदगी के सही पता पैबो। ये लाल चमकदार पत्थर के बेची हम चुपचाप हमारा पास लेके आई हो, चुपचाप हमारा पास लेके आई हो। तब तारा साथे का भई ई सब बताई हो, तब तारा साथे का घटना घटित भई ई सब हमरा के बताइए। भगवान पर भरोसा करके वो आदमी फल वाला के पास गइल, भगवान पर भरोसा करके वो आदमी फल वाला के पास गइल। जौन रहे लाल चमकदार पत्थर वो फल वाला के देखल, जौन रहे लाल चमकदार पत्थर वो फल वाला के देखल। फल वाला से कहलक कि ई पत्थर रौरा चाही। फल वाला कहलक कि 10 किलो आम से ज्यादा हम दे पाई नहीं, 10 किलो आम से ज्यादा हम दे पाई नहीं। इतना में देवे के बाद तो दे जा, ना तो अपन पत्थर ले जा, ना तो अपन पत्थर ले जा। इतना सुन आदमी आलू वाला के पास गई, जाके आलू वाला के देखैलक। आलू वाला से कहलक कि ई लाल चमकदार पत्थर रौरा चाही। आलू वाला भी कहलक एक बोरी आलू से ज्यादा हम दे पाइब नहीं, एक बोरी आलू से ज्यादा हम दे पाइब नहीं। इतना में देवे के बाद तो दे जा, ना तो अपन पत्थर ले जा, ना तो अपन पत्थर ले जा। वही तरह से आगे बढ़ल, शाम होखे पर रहल। उ सोनार के दुकान में जाके सोचलक कि सही कीमत एकरा यही जा से पता चल जाई। यदि ई पत्थर सोनार के देखा लाई, यदि ई पत्थर सोनार के देख लाई, सोनार के जाके उ लाल पत्थर देखौलक, सोनार के जाके उ लाल चमकदार पत्थर देखौलक। सोनार ओकरा के समझौलक, सोनार के आँख में चमक रहे, सोनार के आँख में चमक रहे। 50 लाख में वो सोनार पत्थर रखत रहे, 50 लाख में वो सोनार पत्थर रखत रहे। इससे ज्यादा ना दे पाई, इससे ज्यादा ना दे पाए, ये पत्थर के ना ले पाए।
ऊ अंदरे अंदरे चौंक गई, मन में ओकर अंदरे छौक गई। अभी थोड़ा देर पहले एक आदमी 10 किलो फल में खरीदत रहे, सब्जी वाला एक बोरिया आलू में रखत रहे, कि सोनार 50 लाख में खरीदता, लागता ऐसे ज्यादा में बिकता, लागता ऐसे ज्यादा में बिकता। ऊ आदमी कहलक कि हम तोहरा से बेचम नाही, कि बेचे के अब सोचम नाही। सोनार के लागल कि मोल भाव करे के चाहत आरन, यही से ना बेचे के कह के बतिया टारत आरन, यही से ना बेचे के कह के बतिया टारत आरन। सोनार कहलक कि हम तो 1 करोड़ रुपया देहम। सोनार कहलक कि हम तो 1 करोड़ रुपया देहम, तबे ई लाल चमकदार पत्थर तोहरा से लेहम। ऊ आदमी कहलक कि ई जे पत्थर देले बा ऊ बेचे के माना कइले बा, ऊ बेचे के माना कइले बा, एकरा के तू मत बेची हो, तू हमके समझैले बा। सोनार ई सब बात सुन के बहुते गोसाइल, जितना जल्दी हो सके हमरा भीड़ी से जाई, जितना जल्दी हो सके हमरा भीड़ी से जाई। खाली मोले भाव करेला अइले, ना कुछ लेवे के ना कुछ देवे के, ना खरीदेला अइले ना खरीदेला अइले। बाहर निकल के सोचलक कि जब सोनार 1 करोड़ में ई पत्थर लेवे के तैयार बा, तो जरूर ई पत्थर में कोनो बात बा। उ मन में सोचलक कि काहे ना पत्थर के हीरा के व्यापारी के भीड़ लेके चलल जाओ। उ मन में सोचलक कि काहे ना पत्थर के हीरा के व्यापारी के भीड़ लेके चलल जाओ, ये पत्थर के का भाव बा एकरा के पता लगावल जाओ, ये पत्थर के का भाव बा एकरा के पता लगावल जाओ। उ हीरा के व्यापारी के भीड़ जाके पत्थर के देखौलक कि पत्थर के इतना मेल ले हम हीरा व्यापारी के से निहोरा कइलक, हीरा व्यापारी से निहोरा कइलक। हीरा के व्यापारी के आंख में चमक आ गई, हीरा के व्यापारी के आंख में चमक आ गई। उ व्यापारी के मन में ईमानदारी के महक आ गई, उ व्यापारी के मन में ईमानदारी के महक आ गई। उ पूछलक कि ई पत्थर तोहरा कहाँ से मिलल बा। उ पूछलक कि ई पत्थर तोहरा कहाँ से मिलल बा, कि दुनिया के सबसे अनमोल रतन बा, हमारा पास जितना पैसा बा उ सब, हमारा पास जितना पैसा बा उ सब दे दी तबो हम ई नइखी रख सकत, हम का ई दुनिया के केहू नइखे खरीद सकत। उ आदमी कहलक कि हम तोहरा के ई नइखी बेच सकत, जे देले बा ई मना कइले बा, ई मोल लगा वही का ला तोहरा पास भेजौले बा, ई मोल लगा वही ला तोहरा पास भेजौले बा। उ भगवान के पास दौड़ल अइलन, उ भगवान के पास दौड़ल अइलन, उ भगवान के सारा बात बतौलक। केहू 10 किलो फल में खरीदता, केहू 1 बोरी आलू में खरीदता, केहू 1 करोड़ में खरीदता, केहू एक अनमोल रतन बतावता। अब रौड़े बताई कि हमार जिंदगी के कीमत का बा, ये पत्थर के हमार जिंदगी के मतलब का बा, ये पत्थर से हमार जिंदगी के मतलब का बा। भगवान कहनी कि हम इहे तो समझावे के चाहत रहनी, भगवान कहनी कि हम इहे तो समझावे के चाहत रहनी, हम तो के ई सब बतावे के चाहत रहनी, इहे लाल पत्थर तो हमार तहार जिंदगी बा, इहे तो लाल पत्थर तो तहार जिंदगी बा, इहे लाल चमकदार पत्थर तो तहार बंदगी बा। केहू आदमी खातिर 10 किलो फल के बराबर बा, तो केहू आदमी खातिर 1 बोरिया आलू के बराबर बा, तो केहू खातिर 1 करोड़ रुपया के बराबर बा, और केहू खातिर अनमोल रतन बा। ई जिंदगी हर केहू खातिर अलग अलग बा। यही से तू आदमी के तलाश, यही से तू सही आदमी के तलाश करो कि तोहरा के वो जिंदगी में सही रास्ता दिखावे, सही अवसर देवे और तू कमाल कर पावो। ये छोटा सा बा कविता, बाकी हमनी के यह सिखावेला कि हमनी के कितना बार ये बात से परेशान रहेनी कि हमनी के जिंदगी में उ ना नइखे मिल पावत, जौन हमनी के चाहत बा सही अवसर के इंतजार करें, ये अवसर जरूर आई, ये अवसर जरूर आई। नमस्कार, प्रणाम। ये कविता के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और आगे बढ़ाई। हमारे यूट्यूब चैनल सुशील कुमार प्रेमी के नाम पर बा, जाई और सर्च करी, एक से एक बढ़ के एक बढ़िया बढ़िया कविता लोग को सुनने के मिलता। धन्यवाद।